आज दू हाथ नहीं छोड़ा दे। कुर्सी में तो Happy birthday to you. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दुलौरिन बेटी आप मन ला प्रणाम करत हौं, जोहार करत हौं। कइसे हव संगवारी हो? सब बने बने हव ना? आशा करत हौं आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो और हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। त आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग में स्वागत हे। अउ आज हरे 6 नवंबर भाई दूज, तो भाई दूज तो हमन मना डलेन संगवारी हो। अउ अब हमर मन के प्लानिंग बनत हे मामा घर जाए के, काबर कि मोर मामा गाँव म मातर होथे। तो आप मन ह मोर ब्लॉग वीडियो म पूरा बने रहू संगवारी हो। अउ हाँ, आज 6 नवंबर हरे, त मोर मौसी के जन्मदिन हरे, त हो सके तो हमन ह मौसी के जन्मदिन घलो मनाबो। त आज के मोर वीडियो के सफर ह मोर मामा गाँव म रही। तो चलो संगवारी हो, मोर संग म मोर मामा के गाँव। आज हरे भाई दूज अउ हमर गाँव गंवई म मातर मनाथे आज के दिन। त अभी गौठान में जेकरा मातर होही, उही करा हरे तुमा अउ कुम्हड़ा ढुलही, जेन ला गौ माता के खून ले खुंदही अउ खुंदाए के बाद इही ला तुमा कुम्हड़ा ला बना के प्रसाद के रूप म बांटही। कुम्हड़ा कहाँ डलम ना? कुम्हड़ा कहाँ ढुलावन जी? तुमा कुम्हड़ा ला ढुलावत हेवे, तो आप मन ह वीडियो के माध्यम ले मजा लेवा संगवारी हो, अउ वीडियो म पूरा बने रहू, काबर कि आज वीडियो म आप मन ला मातर घलो देखे ला मिलही। फेंका गे, फेंका गे। मंझनिया के बेरा होगे हावय संगवारी हो, अउ माँ लक्ष्मी के विसर्जन के शोभा यात्रा निकल गे हावय सुग्घर अकन कलश यात्रा के संग में, अउ कतका बढ़िया सेवा जस गावत माँ लक्ष्मी ला बिदा करत हावय। तो आप मन वीडियो म आगे बने रहो। हाँ, देख बने। माता विसर्जन करे बर तालाब में पहुंच गे हावय। अउ माता ला देखव, कतका बढ़िया नया टेक्निक लगा के बीच तरिया म ले जावत हेवे विसर्जन करे बर। तो चलो, आप मन आगे बने रहो। हटा, मुड़ी हटा, मुड़ी हटा, मुड़ी हटा। ए पर धर, ए पर, ए पर। मामा घर के गौ माता हरे, जेहा अपन बछड़ा ला कतका मया दुलार करत हावे। अउ अइसन दृश्य ल देखना बहुत शुभ माने जथे संगवारी हो, अउ मोला बहुत बढ़िया लगिस हे, त मैं वीडियो म कैप्चर कर लिए हूँ। अउ अब संझा के बेरा होवत हेबे, माता ल देखे बर घलो जाना हे, त पहिली भाई दूज मना लेथन। माँ अउ मौसी ह मामा मन के पूजा आरती करत हे भाई दूज के उपलक्ष्य में। भाई का ड्रेस पूजा रे। फोकट में तरे वाला। मुफ्त में तरे वाला। बढ़िया। अब वो लेके घर में भेज देबे, वो पैसा नहीं दे देबे। उधारी बचाओ। खुश रहो, आनंद रहो, चल ठीक है। चलो बैठो तुम। चाय बनाए बर दूध नहीं होते या दूध में नहा दे। बहुत लोग का कहते, "दूधे का, दूधे तो, कोना दूध में तो।" आज उस दिन का दू हाथ नहीं छोड़ा दे। मम्मी और मौसी ह भाई दूज मना डलिस हावय, मामा मन के पूजा आरती कर डलिस। त अब हमर मन के पारी हरे, तो हमू मन ह दुनों बहिनी सबो भाई मन के पूजा आरती करत हन, तिलक लगात हेबन अउ भाई दूज मनात हेवन। त आप मन देखव संगवारी हो, हमर सबो भाई बहिनी के मया दुलार ला, अउ वीडियो म बने रहो। देख रे, जीभ निकालत हे, तहु आगे। वाह, ते मुंह मत फाड़ना रे, पारुल। फोटो वहीं पे। देख, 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 देख। सामने कर ले, सामने कर ले, सामने कर ले। टपका देखा, देख। फिल्म तर। देख, हाथ वाथ ला चाप दी, दी लगा खवाए का। घड़ी का है। ये देख, ए, अरे, ब्रेसलेट। पारुल, हाथ दे बेटा, जोर से। दे रहे हैं। यानी भाई मन ओला देहे त तोला देथे कि वही? ए हरे मोर मामी, त मामी ह मोर पापा जी के पूजा आरती करत हेवे, तिलक लगात हे, भाई दूज मनावत हेवे, काबर कि मोर पापा जी ह मामी के नंदोई भाई लगही, अउ नंदोई भाई मतलब भैया हरे, त राखी घलो बांधथे अउ भाई दूज भी मनावत हे। आप मन ला बताए रहेंव ना संगवारी हो कि आज मोर मौसी के जन्मदिन हरे, तो अब भाई दूज मनाए के बाद म मौसी के जन्मदिन मनात हेवन। तो आप मन ह चलो एंजॉय करो जन्मदिन म। हो जा, माता जी का आशीर्वाद। गिरजानंदन के दिसंबर है। भाग गया। 10 मार्च के कर दोनों झन बाप बेटा। बात ये बता ना, एक परिवार में पूरा 12 महीना में बस। अब ये देखा कहते दिसंबर में वो पेड़। चलो। Happy birthday to you, dear मौसी। Happy birthday to you. Birthday to you. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you मौसी, हैप्पी बर्थडे। के है ना दीदी? हाँ, और ले हो गए। चलो। फॉर्मेलिटी निभाए बर का। का खड्डा नानी? साड़ी वाड़ी खड्डा का रहता है, एक साड़ी वाड़ी लेके नहीं रहते जब बर्थडे। बड़े का नहीं रहते, मत लेके। नहीं, तुम्हारे तो इतना बड़ा कर रहा है, देव अभी। चलो, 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 मामी। लेकर जा, 1000 के। झिल्ली ला दे। हाँ। तोर घर बहू के पहिराबो। झिल्ली नान के धराबो ओकर बर्थडे बर। डोकरी ढाकरी थो जा रबो, सेल भर दे रबो। ए बेटा, ले। चलो, सब झन आओ ना पीछे। चल भाई, हाँ, एक झन। चलो। कहाँ पपी? वैसने झन काखे कर। उधारी में। तब ले ला की दुकान में। 23 अप्रैल है ना तोर, हाँ? 26। 26। दीदी, एहन कांड। बताइस के पापा। वो अच्छा रही। वही ले एक भाव। एक नंबर। देख, खोल मत दे। चलो, आगे चलो, जल्दी, जल्दी चलो। चल, ठीक बा। आज के ब्लॉग अतका रिहिस संगवारी हो, अब मोला देवा बिदा, तो मिलबो दूसर अच्छा से वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार।